झन भूलो माँ बाप ला। ए किशन। हाँ माँ। एती आ ना बेटा। काय माँ? ये दे, ये लगिन पूजा के सामान ला समधी घर अमरा के आ जाबे, हैं? ठीक है माँ, अउ ये बहाना भौजी ल मिलके घलो आ जाऊंगा। मालकिन, एमन काजल बेटी के ससुराल ले आए हैं। अच्छा, अच्छा, आओ, आओ बेटा गोवर्धन, इनको अंदर लेकर आओ। ये लगिन पूजा के सामान है, माँ भेजिस हे। जीते रहो, खुश रहो। बैठो बेटा, बैठो। गोवर्धन। जी। ये सामान अंदर रख कर आओ और नाश्ते पानी का इंतजाम भी करना। काजल को यहीं भेज दो। हाँ मालकिन। और बेटा, तुम्हारा क्या नाम है? मोर नाम किशन है, राम भैया के सबले छोटे भाई हंव। अच्छा। बड़ शौक ले आयन भौजी ल मिले बर। अरे, ये कच्छा लेकर कहाँ अंदर जा रहा है? रख यहीं पर। बहू, लगिन का सामान है, अंदर ले जाकर देखो। इसमें देखना क्या है माँ जी, हल्दी चूना ही तो है, कोई खजाना थोड़ी रखा है। अरे, कहाँ जा रहे हो बेटा, नाश्ता आ रहा है। खाए पिए के हमन ला कोई कमी नहीं है, बिहाव में आबो त खवा दूहूँ। चल। ऐसे कैसे जा रहे हो? अपनी भाभी से तो मिल लो बेटा। वो बारात लेके आबो त मिल लेबो। अउ वैसे भी कौन से खजाना लगे ओखर चेहरा में? चल रे। चंदा के माँ, ओ चंदा के माँ। का है? ये दे, बिहाव के नेवता है। कहाँ ले? गोविंद राम जी के घर ले। हाय माँ, कतिक सुंदर हे। बड़ मजा आहे काजल दीदी के शादी मा। बाबूजी, कब जाबो बता ना? कोई जरूरत नहीं है जाए के। काबर? काबर का? जैसे जानो नहीं, वो गणेश राम मोला फूटी आँखी नहीं सुहाय अउ ओकर बेटा संग मड़ाय अपन बेटी के बिहाव ला। त का होइस? गोविंद राम मोर सग फूफू के लड़का हे, ओकर बेटी के बिहाव म नहीं जाबो त कतेक बुरा मानही। अउ रिश्तेदारी म तो मरनी हरनी बर बिहाव म जाएच ला पड़थे। हाँ दीदी, आपने मुझे बुलाया? तुम भी उसी गांव में रहती हो ना? हाँ दीदी। तब तो तुम किशन को बहुत अच्छे से जानती होगी। किशन? हाँ, बहुत अच्छे से जानती हूँ। वो एक नंबर का लफूट है। मुझे भी ऐसे ही लगता है। अरे मोर चुरपुर मुरई, आज तो भारी मटमटावत हस। अइसे लागत जइसे तोरेच बिहाव होवत हे। चुप रे, मटमटाबो नहीं त मुंह ला ओरमा के बइठे रहबो। ते एक झन नहीं हस, अउ बहुत झन हे देखइया। वाह, एक ठन दोतला ल के झन ला देखाबे वो। घूम फिर के मोरे करा आबे। चुप रे मेचका, ज्यादा उचक झन, तोर करा आहूं तो चपका जाबे, ते मोला का संभाल पाबे। वाह रे चंदैनी मछरी, तैं का, मैं तो बड़े बड़े व्हेल अउ शार्क मछली ल संभाल लेथंव वो। अउ यकीन नहीं हे ना त आजा सब्बो झन, मड़वा तैयार हे, एके घांव म सब्बो झन ला निपटा देहूं। छी दई, बड़ बेशरम हे। चलो रे इहां ले। ए, इधर आओ। अंधे हो क्या? तुम्हें कचरे का डिब्बा दिखाई नहीं देता? देहाती गंवार कहीं के, अपनी जूठी प्लेट उठाओ, इस डिब्बे में डालो। नहीं कका, प्लेट ला हाथ झन लगाबे। हमन बरतिया अन, कखरो बाप के नौकर नोहन। ए मिस्टर, तमीज से बात करो। एक तो खाने का शऊर नहीं है, ऊपर से बदतमीजी करते हो। अच्छा, त हमन ला खाए के शऊर नहीं हे। अरे सही बात तो ये हे कि तुमन ला खवाए के शऊर नहीं हे। बफेलो सिस्टम राखे हव, बइला भैंसा के बरदी असन खाना खवात हव। अरे अतेक तमीज वाले हव त मांदी बइठाव, अपन हाथ से परोस के खवाव। बहू, ये क्या तमाशा हो रहा है? देखो ना बाबूजी, एक तो जानवरों के जैसे खाते हैं, जूठा प्लेट कहीं भी फेंक देते हैं। जरा सा मैंने कह क्या दिया, कहते हैं खाना परोस के खिलाओ। अच्छा, अब हमन जानवर अन। अरे कोई खाना ल हाथ मत लगाहू रे, अब तो इही परोसही तभेच खाबो। ए किशन, चुप! तोला छोटे बड़े के लिहाज हे कि नहीं रे? आय? चुपचाप खाना खा अउ बने ढंग ले बर बिहाव ला निपटन दे। नहीं समधी जी, किशन ठीक कह रहा है। बहू बरातियों को परोस कर खिलाएगी। मैं और इनको खाना परोसूंगी? परोसेगी मेरी जूती। बहू। चलो रे, जल्दी जल्दी दोना पतरी लगा। पतरी बने रे? बने भैया। खाना बने रे? बने भैया। अउ खाना देने वाली बने रे? अब वो बने होगे भैया। ओम विश्वदेवाय च माध्यन्तान्यं जन्यासनः ओम।